ले ऊपर से सब कपड़ा गंदा कर करके आ रख दे तरन जा। ई लइका के तनिको बुद्धिए नहीं के त का जाने उ का करत हो। ए महारानी कहाँ पढ़े जा रही भाभी। पढ़े जा रहे भाभी? अरे पढ़े जाते नहीं भाभी। का है केकरा से पूछलू हो? अब मैंने पढ़ाइयों करे खातिर कोई से पूछे के पड़ी भाभी। का है तू पढ़े जेबू तो घर के काम के करी? छोटका भैया एडमिशन काले करवा के आइला न कहलन कि चल जो बड़ी पढ़े पढ़े जब पढ़े जेबू पढ़ के का करबू? आईएएस एपीएस आ ओपीएस बनबू? चूल्हा फूके के बा रहे दा। अमन पढ़ लिख लेम त बन जाइनु त भैया के आज नाम रोशन होई। रुक जा हम बला दिन छोटका के हई सब काम कर भाई। हेने हेने कपड़ा पसरल बा, ओने बर्तन पसरल बा, खाना बनाए बा। हम अकेले मर जाई बनाते बनाते करते करते। हम खाना तो बना देले बानी कने के पढ़ के तो ए बाबू जी अरे केने बनी जी? अरे का भइल भौजी? हई देखी हई महारानी का कहां जात रही बंठन के। कहवा जात रही? देखी भैया पढ़े जाते नहीं। पढ़े? हऊ जब बर्तन राखल बा और तोरा पढ़ाई सुझाता? खाना बना दनी आई न भैया तो स्कूल से तो धो दे। हां अच्छा पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर का बनबू? हां छोटका भैया पढ़ावे ला ना तू रउआ डांटी ला। कहां बाबू? देर हो गई जाई जाई घर के काम करी पढ़े नहीं के जाके जाई। भाभी जाए दो ना। सुनाई नहीं दे कपार पे चढ़ा के रख दिल बड़ तू। अरे हम कपार पे काहे के चढ़ाए जी बाबू जी? हम तो कहनी कि तनी देखी जा कहीं लइका बढ़िया बढ़िया लइका देखी इनकरा के जल्दी बियाह शादी करके ओने हटावल जावा ना तो जानतनी नकिया कटा जाइए। आ छोटका कहां बा? ढेर का देने कहा बिना पूछले जा। अच्छा बताई राउर भैया बहरी कमाए गइल बड़न माने कितना मेहनत क के 2 रुपया घर में आता 2 रुपया 4 रुपया कितनो आवता। आ ई बाप रे बाप ई सब ही लइका लुटवावे के फेरा में लगा। तनी ओकरा से मुंह से पूछी तले हम काम कर लिया। छोटका ए छोटका कहां गइल बा? आज आवे दे कर तब हम तेरा छोटका का बक बक कइले बड़? का बक बक कबे से कहां रह? कहाँ रही गई रही पढ़े? पढ़ के आईपीएस ओकरो बनैबा अपने पढ़ता रहता ना तोहरे लखा गवार बनाई घुमा तनी गली गली ना। आखिर दूसरे घरे जाए के बा ओकरा ई जान जा। तो दूसरा घरे जाए के बाद जेकरा घरे भेजब अनपढ़ बना के भेजब देखत नहीं खा दुनिया में। आखिर चूल्हे चौका करे के बा ओकरो जान जा। चूल्हे चौका करके देखत नहीं कितना लड़की बन गई जैसे डीएम एसपी कलेक्टर। आ तू बैठ के भर गांजा फूकब? गांजा फूकब? बाप रे बाप अब तारा भौजीए समझइयो। चल बात में बक बक करिए जा दर्शन कर। का हो गई? का हो गई? भाई में अरे पढ़ावे के भेज तुम तो खिसिया ताने। खिसिया तले तो खिसिया ही ना। काहे खिसिया है? बड़ी अच्छा काम करतनी। अच्छा लड़की के पढ़ाई खराब की जा ना हो तू पढ़ के ना आइलू तुम हम बिना पढ़ले जाके चौका फूकतनी या गुरु गावत उठावतनी। तू कर तू ठीक हां ना? देखिए बबुआ कैसे बोलत है इनका बड़ छोट ये पढ़त रह आ कि बड़ छोट के लिहाज नहीं खे। भौजाई का कहाल है भाई का कहाल है ई सब के लिहाज नहीं खे। लिहाज लड़की के ना करबू पढ़ाई के नहीं खे खाली भर में बैठ के बकर बकर उल्टा एगो पुल्टा काम करो ना सिखाओ तो उल्टा पुल्टा आईपीएस इंजीनियर बना दो ठीक बा। हाँ, ओकरा बन बाद ली। एगो दाई एगो नौकर भेज दिया साथे। अरे खुदे रख ली हां रखे ना बाप रे पड़ी बाप तो तोहरे देखा लेखा सुना झाड़ू ना में बहारी। अब एक दिन खाओ के नाम मिली ना बाहर आ गइलू देख आवा तोहरे कमी रहे पढ़े के बैग उठाई तो आई बैग तो कि जो लकड़ी काट के अरे, लाए हमर दिन दे गल ये कमे बहनी के कुछ अनपढ़ गंवार वाला बुद्धि बा जैसन समाज रही वैसने दिमाग रही ये कहले बा। आ इहे समाजवा में तू पलल बड़ल बड़ा ए बबुआ। अलग करके जैसे एपी हाँ, के नाम तबे नु बाबूजी पढ़ैले ना तबे नु जाके गली गली घुमला आउ त बहिन के बना देला। ए भैया समाज में बतियावे ला कर देनी तोहरे लगे गांव देहात में ए भैया इनका से बोलला 4 कोस पैदल चलल बराबर एगो चार करेला ना 4 कोस नहीं जैसे 4 कदम चलल। तुझो तोहर ढेर बोली गिरत हो का? भैया चला ऐसे चला कुछ ना पढ़ावल लिखावल बेटी बहन के कहीं ना जाला
बाप मतारी के घर द्वार के नाम बढ़ेला बुझाइल। त अपना घरे ना रहियन की पढ़ाई लिखाई अरे रहे जे देश दुनिया देखबा तब न जनब जिंदगी भर ऐजे रह गेले जे मरब ऐजे खइब त तू तू- करब जा तू लोग। तू पढ़ के का करता रह अभी अरे तक? चलो चलो जा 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 जौन काम करतन क के आव ढेर बक बक मत बोला। ठीक है बा।